अमन खान ही जो कुछ भी थियो तहांजी सुस्ती जे करे थियो तहांजी सुस्ती जे करे हिन माल ते अमन भी इन जे करे कायम तब मां खामोश आया मुसा खान असां तव्हांखे चयोसीं न त तमाम जल्द खान जो पिलो कंदासीं तमाम जल्द। याद रखो अमन खान जेकॾहिं मुंहिंजे कंहिं बि हमराह खे कुछ थियो त पोइ हितां जो अमन ॿई उथंदो अहिड़ो बनंदो जे तव्हां हितां बदली कराइण ते मजबूर थी वेंदा। जेकॾहिं मां वयुसि न त ॿियो अची वेंदो मूंखे पंहिंजी बदलीअ जी का बि परेशानी न आहे पर मां इहो थो चाहियां त मां जिते बि हुजां उते अमन थियणु खपे। अमन अमन हिते ऑफिस में वेही त कोन करे सघंदो न अमन खान थोड़ो ॿाहिरि वञी ॾिसो त कहिड़ो ॿारु मरियो पियो आहे कहिड़ो ॿारु मरियो पियो आहे। मूंखे तव्हां इहो त ॿुधायो त हाणे छा करणो पवंदो। सभ खां पहिरियों ई खान जो पिलो कयो ऐं पोइ इन हलाल खान ते अहिड़ो केस मड़ियो जो हू वरी ही दर छॾण लाइ मजबूर थी वञे। अमन खान जेकॾहिं हालार खान हिते रहियो त वरी हितां जो माहौल बिगड़ी वेंदो जेको तव्हांजे रस में बि न रहंदो। मूंखे नथो लॻे मुसा खान त हालार खान एॾो वॾो नुक़सान बर्दाश्त करे ऐं पंहिंजा मुड़ुस मारण खां पोइ बि को अहिड़ो कदम खणंदो। अहमद खान ऐं इहो हालार खान तेस ताईं कोन सुधरंदा जेस ताईं पुलिस इनखे कड़ो चाहे इन्हनि खे कंहिं वण में ऊंधो लटकाए सज़ा न ॾींदी तेस ताईं अमन काइम कोन थींदो अमन काइम। खान त रूपोश आहे उनखे त गोली हणी सघूं था पर हालार खान त रूपोश न आहे उन मथां त को बि केस न आहे जंहिंजे तहत असां उनखे लाकअप करे सघूं था। अमन खान हिकिड़ी सलाह थो ॾियां खान जो पिलो तव्हां कयो बाक़ी इन हालार खान जो बंदोबस्त मूसा खान कंदो। मूसा खान तव्हां असांखे खान जी जांच कराए ॾियो त ओचितो छापो हणी हमेशह लाइ खेसि ख़तम करे छॾियूं। अहमद खान ॻाल्हि बाहि कई सभु कम जॾहिं असांखे करणा आहिनि त पोइ तव्हां ऐं तव्हांजो फोर्स पघारूं छाजे लाइ था खणो मुंहिंजे कमदारनि में विराए छॾियो। तव्हांजा माण्हू खान जे पोयां आहिनि ऐं सॼो ॾींहुं हिक ॿिए जी ताड़ कंदा रहनि था। ठीकु आहे तव्हां पंहिंजो फोर्स तयारु रखो बाक़ी रहियो खान उनजी जांच करे मां तव्हांखे ज़रूर इतलाह कंदुसि। अमन खान इन खां पोइ खान खे ॿियो मौक़ो मिलणो न खपे न त सॼे दर खे ख़बर आहे त मूसा खान जो वेर कारीगर ते पेर न मिलंदो मूसा खान खे ॿियो मौक़ो कॾहिं बि कोन मिलंदो। नंढा बाबा मजू ऐं ख़ैरल दा ख्याल करी केॾी महिल बि किथूं आ सघंदे न ऐं करन तुसां सां अॻियां मौलू हिकु लफ़्ज़ बि न ॻाल्हाए मां चयो बस कर मुंहिंजे अंदर में अॻई इंतकाम जी बाह पई थी ॿरे बाह आई नंढा बाबा पिछे चुप थी खड़े वियो धरती हिते अचण सां ई अदावरे जेको मसलो खड़ो कयो उन जे करे मां ख़ामोश हुयुसि पर हाणे आउं ख़ामोश न रही सघंदुसि न रहंदुसि ख़ामोश। नंढा बाबा वॾे बाबे दे मसले हे नंढड़े फुल्के ने ये हलदे रहसन तुसां उही को छोड़ो धरती अपनी गाल करो अपने पलांद दा सोच पलांद दा मानू खिलदे पे नो धरते
राजा दे पटके लाह आई मले पलांद न कित वेन तसा मोह चावण जड़े कोनी से वो धरती मालूम आ पलांद कंदुस खैरल खां पलांद मां गाय वजाए कंदुस पर मुखे रू खबर पवे थी यो खैरल रहे किथे तो बाबा यो खैरल बहादुर दी कच्छ च रहा पे कच्छ च मैं प्या ते को बुधना हो धरते मौलू पोत मां सुबाणे ही निकरी वेंदुस जेस तणी ने खैरल जो सिर धड़ खां धार न कयम ऐं इन जो धड़ मां दफ़न न कयो तेस तणी मां हवेली जो रुख न कंदुस हवेली जो रुख ओए थई रखस हुन हाकिम खान मौत दी तरफ वेंदा पे इडही वने त साडे कन्न ठर पोसा कन्न हो धरते जॾहिं मुंहिंजी भेण खे हाकिम खान मारियो वियो तॾहिं त तव्हां एतिरा परेशान न हुयो ऐं हाणे जॾहिं खैरा जी दिलि खे गोली लॻी आहे त तव्हांजी निंड्रियूं आराम थी वयूं आहिनि वो कत्ल हाकिम खान के हो हाकिम खान ऐं हाकिम खान यो कत्ल को पहिरियों दफ़ो कोन कयो हो जो एतिरो परेशान थिया पहिरियों हुजे या आख़िरी खून त इन ई हवेली में थियो हुयो नी पर मुंहिंजी भेण जो तोखे दुख न थियो जेतिरो खैरानी धीअ जो तोखे दुख थियो आहे दुख मूंखे इहो न आहे तो वो छोकरी कंहिंजी दुख त सिर्फ इहो आहे त हिकु मोहबती माण्हू कातिल बणिजी वियो टिढ़ियां थो त हाणे पंहिंजे अंजाम खां त हाणे पोइ छा थींदो कुछ भी कोन थींदो खैरा में कहिड़ी साहब आहे जो तोखे सज़ा ॾियाराईंदी मां तो जे कानून जी ॻाल्हि न पियो कयां अड़े मां त उन कानून जी ॻाल्हि पियो कयां जंहिंजो वाइदो आहे त उन ॾींहुं कंहिंखे एतिरो हिसाब बि न छॾियो वेंदो जेतिरो वारीअ में को ज़रो चमकंदो आहे उन ॾींहं खां पियो ॾियां इन्ही करे चवां थो त माफ़ी मिले ऐं खैरा खून बख़्श करे मां धीर खून बख़्श नथी करे छा हाँ दिलावर खान अम्मा त असां ॻाल्हाइण में पसंदि नथी करे सुड़ी तो वाइदो कयो हो न हाँ वाइदो करे वई है न त तोखे अम्मा खां माफ़ी वठाए ॾींदुसि ॾाढी कोशिश कयमि पर हिन वक़्तु ज़ख़्म ताज़ा आहिनि अम्मा रोअण ऐं सुटकण खां सवाइ कुझु बि नथी ॿुधे न सम्झे सुड़ी मूंखे बहुत थो थिए खैरा जे बारातनि खां मूंखे बहुत थो थिए वो पीर पुटी नाहे बस किरा बस अॻिते न मां अॻ में घणो परेशान आहियां ऐं मूंखे वधीक परेशान न कर वधीक परेशानी में मां को ॿियो वॾो डोल करे विया न खांगे हली वञ मुंहिंजे नज़रुनि जे अॻियां हली वञ तव्हां परेशान न थियो कुझु ॾींहं सब्र कयो मां अम्मा वटि ॿीहर वेंदसि जिते अम्मा जे दिलि जे मथां कुझु सूर घटि थींदा न सोणी न कॾहिं बि न मां जे दिलि मां औलाद जे मौत जो
दर्द खबर तई रहंदो आहे। मूंखे नथो लगे त का ख़ैरा मूंखे माफ़ कंदी। हाणे मूंखे पंहिंजे लाइ पंहिंजी सज़ा पाण तजवीज़ करणी पवंदी। पाण हिन खां वधीक ॿियो मौक़ो न ईंदो। इते ई हकल करे ॾियांसि सीने वारो टम टम जो कारतूस ऐं कयांसि सीनो परूं थिए रब जी राह में रवानो। पोइ बाक़ी हालार ख़ान खां 3 लख खणी थियां हितां हमेशह लाइ रवानो। 6 लख मिली पवंदा जहान को सुठो ठहंदो। हा हाणे हिन कम में देर न कयां। जेकर हिते ई पूरो कयांसि थो त कंहिंखे ख़बर बि न पवंदी। आहिनि सिर्फ़ इहे 2, हिकु बालू ऐं ॿियो रईस। ॿिन्ही खे ख़तम करे इल्ज़ाम हालार ख़ान मथां बि हणाए सघां थो। फायरनि ते कुझु माण्हू अची विया त उन्हनि खे चई छॾींदुसि। हालार ख़ान जे माण्हुनि सां गॾु मज्जू आयो ऐं ओचितो ज़ाहिर थिया। पहिरियां फायरी बहादुर ख़ान ऐं बालूअ मथां कयमि। मां पाण खे संभाले वयुसि। जवाबी फायरिंग में मज्जू वारा मैदान छॾे भॼी विया। उन खां वधीक ॿियो मौक़ो न मिलंदो। पुठीअ पोयां वार करण खां बहितर आहे त हकल करे सीने ते थो फायर कयांसि। हिन बि घणई ज़ुल्म कया आहिनि। हाणे वञी ॿिए रब जी राह में पुछड़। बहादुर खान ही छा थो करे खरल? साबो परे थियो दुश्मन का अचन। न खरल न हथियार हट कर। ही दुश्मन न सजना आहिनि असांजा सजण। खान जे मथां हथियार सिधे करण जी तोखे ख़बर आहे? खान जे मथां जेको हथियार सिधो कंदो आहे त खान उन सां कहिड़ो हशर कंदो आहे। इहा त मूंखे ख़बर आहे, पर शायदि तव्हांखे इहा ख़बर नाहे त जंहिंजे मथां खैरल हथियार सिधो कंदो आहे शायदि तोखे ख़बर नाहे त खान पंहिंजे दुश्मन खे खुड़ी हिक हणाईंदो आहे। हिक खान ही पंहिंजो आहे ऐं तव्हां बि पंहिंजा। थोड़ी ग़लती हिन खां थी, उन्ही जे लाइ मां तव्हां खां माफ़ी थो वठां। छो त खैरल जो को बि ॾोह न आहे। खैरल त मुंहिंजी हिफ़ाज़त लाइ हथियार सिधो कयो। पोइ बि उन जे लाइ मां तव्हां खां माफ़ी थो वठां। बहादुर खान तव्हां वॾा आहियो, तव्हां लाइ मूं वटि इज़त आहे। हाणे इहो ॿुधायो त कीअं अचणु थियो? दरिया जे ॻोठ तरफ़ वञा पियो, तव्हां ते नज़र पइजी वई, चयमि त सलाम कई वञा। बहादुर खान जेकॾहिं ईअं निकिरी वञा ऐं तव्हांजी नज़र पइजी वञे त तव्हां ॾुख कयो आहे त खान जे दिलि में अञा रंज आहे। खान
लड़ी अचण जी महिरबानी। असां लाइ को कम आहे त हुकुम कयो। हिन वक्त अहिड़ो को बि कम न आहे। जॾहिं कम पयो त तव्हां बि परे लाहियो। हाणे असांखे इजाज़त आहे। न खणा न ईअं कीअं? लड़ी आया हो, ॾिसो था मानी जो टाइम आहे। हाणे हलूं था उतां ते कचहरी बि कयूं था, मानी बि खाओ, पोइ मां बालू खे चवंदुसि तव्हां गाॾी ते छॾे ईंदो। जेका तव्हांजी मर्ज़ी। अचो। भाग भला अथसि, बची वियो। अदावड़ा मां कुछ ॾींहं लाइ ॿाहिरि पियो वञा। ॿाहिरि? अदा हाणे मां मुल्क छॾी कोन थो वञा। कुछ ॾींहंनि लाइ मां हलाल खानो वञा थो। लाज़मी आहे। हा अदावड़ा थोरो कमु आहे। हाकिम खाना वन भली यार, पर का वरी आहे न ॿाहिरि जा। तू पाण खे संभाल, कुछ सोच। पर हाणे अस्पताल में थी आयो आहियां, छो तो एॾी उबराए पिया करे। जिंदगी चइनि ॾींहंनि जो खेल आहे, थोरी जिंदगी आहे, उन्हीं में बिना डचा न कर आ रही है। अदावड़ा जिंदगी आहे 4 ॾींहं, उन मां कुछ कम वठो। बाक़ी हिक खट ते वेही जिंदगी गुज़ारण मां मूंखे मज़ो कोन थो अचे। अरे बाबा, मां ईअं किथे थो चवां त तूं खट ते वेही जिंदगी गुज़ार, पर जिंदगी गुज़ारण जो तरीक़ो तो सिख। अदावड़ा मां को मुजरात कोन थो करायां। हाय हाय, केर समझाए तोखे? अदावड़ा तव्हां मूंखे समझाइण खे छॾे ॾियो। तव्हां वञी पंहिंजो पाण खे संभालियो। बाक़ी जेको इत्तेफ़ाक सां इहो हादसो थियो उनखे विसारे छॾियो ऐं नए सिर मोहबती माण्हू बणिजी जीअण जी कोशिश कयो। किथे ईअं न थिए जो खून जे कफ़ारे अदा करण लाइ तव्हां पंहिंजो पाण खे मारे वेठो। वॾा बाबा बाल कोन्हे जो ईअं करे सी ओधर ते। मौलूद वॾा वारे जो वध मां वध ख्याल कजां। जी बाबा साहब। मां 2 ॾींहंनि खां मोटी ईंदुसि। मोटल वारी कजां। कोन बुरंदो, ॾाढो ज़िदीरो आहे, असुल न बुरंदो जेसिताईं पंहिंजे मथां कयल हमले जो प्लान न कंदो, तेसिताईं ख़ामोश थी न वेंदो। वॾा बाबा जे ईअं माठ रहिया न त ॻिची जा घते संस ॾेवसि मोकल त राजा दे पटके लाहे उधर ते। मुड़ुस ॾिसो राजन जा पटका थो लाहे। ये अकुल तूं तो सेखारेसि छा? मां ॿुधाए थो छॾियां, छॾे ॾियो इहो जेको तरीक़ो पखेड़ो अथव। जेतिरो मां कोशिश कयां थो त हिननि फॾनि फसादनि खां परे रहां, तव्हां ओतिरा ई फॾा ऐं फसाद मुंहिंजी गिचीअ में विझंदा था वञो। वॾा बाबा तूं सवे महबती माण्हू, ईंदे करे फॾिया करणु ड्रिजदे पियो हुई। न त वॼांदा खणे मुड़ुस त फॾा, न त जॾे दा जॾा उधर ते। मुड़ुस ॾिसो फॾा थो करे, अरे टंगू भञी खट ते विहारे छॾींदो साईं। दिमाग़ तुंहिंजो पोइ ठिकाणे ईंदो। वॾा बाबा टंग भञण जी का ज़रूरत कान्हे, हिन नूर दा कसम सुधर वेसा उधर ते। जीअरो आई मूं समझो त
वयो। हाँ मजू जीरो तो आया पर मुअन खां बदतर तो जिंदगी गुजारिया। वाह सोढा वाह वाह। जॾहिं तुझी अहिड़ी हालत आहे त पोइ तो मजूअ खे यादि न कयो। हुकुम कर, मां तुझी कहिड़ी मदद करे सघां थो। मजू मूंखे ख़बर आहे त तूं हर कम कंदो आहीं पैसनि एवज़, पर यार हिन वक्त मां पाण सूरन में आहियां, पैसा किथां आणियां? यार मजू अहिड़ो वियल बि नाहे जो हर कम पैसनि ते करे, कॾहिं कॾहिं कुर्ब में बि वही वेंदो आहे। हुकुम कर, कहिड़ी तुंहिंजी मदद कयां? यार जॾहिं खां न हवेली खां निकितो आहियां हिकु ॾींहुं बि सुकून जो न आहियां सुतो। पोइ ये हवेली में वञण जा ख्वाब दिलि मां तूं कढी छॾ सोढा। हाकिम खान ऐं दिलावर खान जे हूंदे कॾहिं बि तूं हवेली में न वञी सघंदे। इन्हनि जे ख़तम थियण खां पोइ त हवेलीअ ते राज करे सघां थो। राज सोढा ये आसानी सां कोन मरंदा, तेसि ताईं तूं बरन में रुली रुली मरी वेंदे। मरी ख़तम थींदा, जरूर ख़तम थींदा। खेरल जी गोली हाकिम खान खे भली लगी पर बची वियो। तॾहिं त चवां थो त ये आसानी सां कोन मरंदा। मजू छा तूं बि उन्हनि खे ख़तम नथो करे सघे? यार मां अकेलो इन ॿिनि हाथनि खे नथो लेटाए सघां। जेकॾहिं असां खेरल खे बि पाण सां मिलायूं त पोइ? सोढा खेरल ऐं मां हिक ॿिए सां कोन था ठहूं, हिक ॿिए जे रत जा पिया सां रत जा। तव्हां वरी छा ते टकरियो? हालार खान खेरल सां धोखो कयो ऐं खेरल मूं मथां शक कयो, मूं मथां। इहो शक मां दूर करे सघां थो, पर हिन वक्त असां दुश्मनी में ॿई एतिरो निकिरी चुका आहियूं जो कॾहिं बि ॿई हिकु नथा थी सघूं, नथा थी सघूं हिकु। बस कहिड़ा वरी हिक ॿिए जा खून कया अथव? मां हालार खान जे हुकुम ते बहादुर खान जे माण्हुनि खे ख़तम कयो ऐं खेरल बहादुर खान जे हुकुम ते हालार खान जे माण्हुनि खे ख़तम कयो। मजो ये वॾा माण्हू तव्हांखे इस्तेमाल था कनि, इस्तेमाल, पर मुंहिंजो इहो तव्हां सां वाइदो आहे, खेरल ऐं तुंहिंजो हा मां कराईंदुसि। पोइ तव्हां ॿई मुंहिंजो साथ ज़रूर ॾिजो, ज़रूर।